भगवान शंकर जब कैलाश पर्वत में बइठे रहय, त माता पार्वती बोलथे, "सुनथस ओ भोला, एक ठिक बात पूछत हंव तोला। रिस झन मानबे प्रभु, डर लगथे मोला।" भगवान शंकर कथे, "अवो गणेश के दाई।" भगवान शंकर कथे, "अवो गणेश के दाई, का बात हे तेला बता ना। नारी पुरुष हवन वो, थोरको झन लजा ना। नारी पुरुष बनाए हे भगवान हा, त दुख सुख ला बांटे बर, तोर मन के जम्मो बात ला मोला तैं कहि डर।" माता पार्वती किथे, "स्वामी, रात दिन तुमन राम राम ला जपत रहिथव, राम मोर इष्ट देव हे कहिके कहत रहिथव, जेखर कारण दुनिया के सुख स्वास्थ्य ला त्याग देहव, रात दिन उठत बइठत बस राम नाम ला जप लेहव। उही राम कोन हे प्रभु, तेला थोरकिन मोला बता देतेव, निच्चट अड़ही हवं भोला, ढंग लगा के समझा देतेव।" भगवान शंकर कथे, "वाकई में वो।" भगवान शंकर कथे, "वाकई में वो, अबला नारी मन के बुद्धि ह थोरेच कन रहिथे अउ छोटे छोटे बात म भरम करत रहिथे। जेन राम के कथा ला तोला रात दिन समझात हंव, बइहा बन के नाचत रहिथंव, स्वामी राम राम कहत रहिथंव। मोर हृदय में निवास करइया उही प्रभु राम हरय। जगत के पालन करता अउ हर प्राणी के प्राण हरय। ओखर इच्छा के बिना, ओखर इच्छा के बिना इहाँ एक पत्ता घलोक नइ डोलय। चिरई करे न चिव जगत में, ना कोई मानुष बोलय, अउ भजन बिना ओ पगली मुक्ति कोनो ला नइ मिलय।" भगवान शंकर उस समय माता पार्वती ला बोलथे, "बारी मति भित हो जिमि सित ताते बरु तेल, बिन हरि भजन न भव तरही, यह सिद्धांत पेल।" भगवान शंकर जी ने उस समय माता पार्वती ला बोलथे कि कोनो ये बोल दे कि गिट्टी अउ कंकड़ ला रगड़े से तेल के प्राप्ति होगे, मैं ये बात ला मान लूहूं। कोनो ये बोल दे कि पानी ला मथे से घी के प्राप्ति होगे, मैं यहूच बात ला मान लूहूं। लेकिन कोनो ये बोल दे कि भगवान के भक्ति के बिना, भगवान के सत्संग के बिना मानव देह के उद्धार होगे, तो ये बात मैं मानने वाला कभी नहीं हूं। कारण दुनिया में ऐसे कोई साधन नहीं है कि ये देह के उद्धार हो सके। ये भी एक छोटे से कथा है। वाह वाह, बहुत ही बढ़िया। और हमर दर्शक मन ला बहुत पसंद आए होही, काबर कि मैं तो खुद खो गए रहूं, काबर कि एक एक बात समझ में आत रहिस हे कि आप मन का बोलत हो। बस घुटना के बात है, इसका थोड़ी मुंह ला हंसी आ गई, काबर कि वाह, हम एक ही बात है। संगी हो, आप मन बताओ कि नारी मन के बुद्धि थोरकन रहिथे कि नहीं रहे, बताओ, हैं? और छोटे छोटे बात में भरम करत रहिथे। ये सच्चाई भगवान शंकर अगर माता पार्वती ले बोलत हे, तो कहीं न कहीं कुछ तो वजह होही। बिल्कुल, बिल्कुल। तो बहुत अच्छा लगिस, बहुत अच्छा आप मन कविता भी सुनात हो और आप मन के एक्टिंग भी देखे हों मैं, हाँ, आप मन के फिल्म भी देखे हों, आप डले भी है, देखे भी हों, बहुत अच्छा करत हो आप मन। और भगवान करे खूब तरक्की करो, खूब आगे जाओ, बहुत सुपर डुपर फिल्म। कोनो बड़ा धमाका होने वाला है का? कोनो ऐसी फिल्म तो आत होही जेकर में बड़ा धमाका मैं पहली ना, अब एक चीज मैं मानना स्टार्ट कर दूं एक्चुअल में, कि जब हमारे साथ ऐसा लगता है कि कोई बड़ा चीज होने वाला है, हाँ, तो हम शेयर बहुत करते हैं। अच्छा जी, समझ गया मैं। और जब हम शेयर करते हैं तो 99% बात बिगड़ जाते हैं। बिल्कुल, बिल्कुल। तो अब एखर से तो ऐसे लगता है कि नहीं यार, जब तक वो रिजल्ट ना आ जाए, जो हम सोचत हन वो ना हो जाए, बातें करना बेकार है। बिल्कुल सही। जब हो जाही तो वो तो खुद ही दर्शक मन समझ जाही, सब जान डरही। तो कोई ब्लास्ट या धमाका, ये सब के बारे में बोले से कोई मतलब नहीं है। ब्लास्ट होही कि नहीं होही, वो किस्मत के ऊपर है। त हमन भुवनेश साहू जी के उज्जवल भविष्य की कामना करत हन। आप बहुत तरक्की करो, आप मन बहुत मेहनत करत हो, आप मन अभी भी स्ट्रगल करत हो। आप मन खुद ही बोलो कि अभी मैं कोई वो मुकाम पे नहीं पहुंच गया हूँ। आप मन अभी नौजवान मन ला बोले हो, जो भी मन ला बताए हो, तो ओकर हिसाब से बतका बोलूं कि आप मन के जो काम है, आप मन बहुत, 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 बहुत तरक्की करने वाला हो।